जय जोहार संगवारी हो, मैं हरों निखिल वर्मा। अउ हमर एक बहुत अच्छा फिल्म आवत हे, मया के भरम, जो कि 18 मई को आवत हवय जीएस प्रोडक्शन के चैनल म। त बिल्कुल जाहू अउ समय निकाल के देखू। बहुत ही नया अप्रोच हे, नया टाइप के कहानी हे, नया टाइप के चीज आप ला देखे ला मिलही, ठीक है? त बिल्कुल आप समय निकाल के देखो। जय जोहार संगवारी हो, मोर नाम डॉली साहू हे। अउ ए फिल्म म मैं ह आप मन ला सुजाता के कैरेक्टर म दिखहूँ। त आप मन ह 18 तारीख के हमर पिक्चर ला देखहू अउ मया दुलार दू। तो निखिल वर्मा जी, आपसे जानना चाहबो कि जब ये स्क्रिप्ट आपके पास पहली बार आए रहिस होही, त का सोचे रहे हो मन में, और डायरेक्टर मनीष तिवारी जी जब आपके पास पहुंचे रहिस होही कहानी लेके, तो का कुछ रहिस ओ टाइम में? ओ टाइम पे एक्चुअल में एकदम सच सच बताओ ना, तो मोला लगे नहीं रहिस हे कि मोला दीपक के कैरेक्टर मिलही। और दीपक जो कि लीड कैरेक्टर है, त मैं तो पहली कहानी पढ़े हूँ, मैं सोचेंव कि अच्छा है, मतलब कहानी तो बहुत अच्छा रहिस हे। मैं जब कुछ सीन्स पढ़त भी रहूँ ना, तो मोला लगिस हवय कि यार, एला जब फिल्माए जाही तो बहुत अच्छा अप्रोच जाही है। तो फिर जब पढ़े हूँ तो मोला सच में मोला अंदाजा नहीं रहिस हे कि मोला लीड मिलने वाला है। जब सर मन बताइस हवय कि दीपक के कैरेक्टर मैं करूँ, तो थोड़ा सा चैलेंजिंग भी रहिस हे, काबर कि दोहरा कैरेक्टर है, थोड़ा से अलग अलग टाइप के दो तरीके के कैरेक्टर करत हूँ, जो कि आप मन ला मूवी में देखे ला मिलही। तो थोड़ा सा चैलेंजिंग भी रहिस हे, बाकी बहुत खुशी होइस हवय। ओकर बर मैं बहुत बहुत आभार दूँ जो कास्टिंग डायरेक्टर है हमर सर ओकर, और बाकी पूरी टीम ला मया के भरम के। डॉली जी, आपसे जानना चाहबो कि ये सीन, जो पिक्चर में आपके कई ठोक सीन है, इमोशनल सीन, रोने वाला, तो ओकर का कुछ रहिस एक्सपीरियंस बताना चाहो दर्शक मन ला? हाँ, जो मोर कैरेक्टर है, वो मतलब इमोशनल लड़की के कैरेक्टर है। और मतलब मोर से तो होवत नहीं रहिस हे रोए वाला सीन है, लेकिन सर मन ह मतलब समझाइस हावे, फिर ओकर बाद धीरे से होइस हावे। हाँ, ऐसे समझाइस हे कि जब रोइस हवय तो घर के बाहर तक आवाज जावत रहिस भाई कि कैसे रोवत हे लड़की है। जी जी, तो आप दोनों झन से जानना चाहबो कि एक्टिंग के जो जर्नी है, कैसे शुरू होइस हे, कब सोचे हो कि महू हा कलाकारी जगत में आहूँ ऐसे करके? मोर तो जर्नी 4 साल, 5 साल पुराना है। बहुत पहली से हमन कर्मा सीजी फिल्म्स में मूवी बनावत हन। हमन सात-आठ पिक्चर कर चुके हन, लेकिन मोला उतना, मतलब, एक्टिंग में उतना नहीं रहिस हे। एक्चुअल में मैं डायरेक्टर, मतलब, मैं डायरेक्शन में हूँ, और एक्टिंग बस हो जाथे। बाकी आप मन देखो इसे। त एक्टिंग के जर्नी तो शुरुआत मोर 2020 के करीब में होय रहिस हे भाई, जेमा मैं एक्टिंग पहली करत रहे, ओकर बाद धीरे से मैं डायरेक्शन में आहूँ, और फिलहाल अभी पूरा डायरेक्शन के काम चलत हे। डॉली जी, आप का बताहू अपन एक्टिंग जर्नी के बारे में? मैं हा पहली तो एक एल्बम सॉन्ग करे रहे हूँ, ओकर बाद अभी 2 साल से कंटिन्यू सर मन के साथ काम चलत हावे, वही कर्मा सीजी फिल्म में, ओमा मैं सर मन के साथ ही काम करत हूँ। तो आप मन कहीं ना कहीं ये फील्ड में हो, घर वाले के तरफ से का रहिथे, रोक टोक रहिथे शूटिंग के? नहीं, घर वाले के तरफ से कोई रोक टोक नहीं है, सब मतलब सपोर्ट मिलथे पूरा तरीके से? सपोर्ट रहिथे बिल्कुल। शुरू शुरू में थोड़ा बहुत होथे कि अरे लीक से हट के एकदम कोनो करे नहीं है यार हमर परिवार में, और अचानक से करे दे तो फिर होथे थोड़ा बहुत, लेकिन धीरे धीरे समझ जाथे घर वाला यार। खुद के लइका करत हे ऐसे वाला। हाँ, वो एक्टिंग लाइन में कहीं ना कहीं स्ट्रगल भी रहिथे, ओला भी करना रहिथे, तेकर कारण घर वाले मन कई बार मना भी करथे। हाँ, ये तो है। तो ओवरऑल जो है जर्नी सही जावत हे। तो दर्शक मन ला का बोलना चाहू मया के भरम बर? मया के भरम बर दर्शक मन से बस यही है कि एक बार जरूर देखव, काबर कि बहुत अलग टाइप के कहानी है। छत्तीसगढ़ में शायद ही ऐसे कुछ कहानी बने होही पहली, अउ अलग-अलग टाइमलाइन के कहानी है, अलग-अलग पीढ़ी के कहानी है, तो वो चीज ला देखू, बहुत अच्छा लगे आप मन ला। बहुत बहुत धन्यवाद।